कबीर कहे कमाल ने, दो बातों सीख ले, कर सायब री बंदगी न भूखे ने भोजन दे। कर सायब री बंदगी, भूखे ने भोजन दे। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, एक भूखे मिनख ने, भूखे प्राणी ने भोजन देने हूँ कितो फल मिले और कितो पुण्य मिले। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और हाँ, चैनल माथे आप अगर पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ज वीडियो टेम टेम आपरी सेवा रे में हर रोज लेन आया करूँ। एक समय री बात है, कोई एक गांव रे में एक बहुत ही धर्मी आदमी और बहुत ही अच्छो आदमी। काम काई करे, चौराहे रे माथे जेठ रो महीनो, चार पांच मटकियों भरियोड़ी पानी हूँ, जको भी उण गांव रे रस्ते कोई निकले, उण मिनख ने हेलो करन पानी पावे। के भाई अठे आओ, थाने मैं पानी पाऊं, आप पानी पियो। वो वोने पानी पावे और वे पानी पीन उठो रवाना हो जावे। नेड़ी नेड़ी फेर में लोग रस्तो बो एक ही राख्यो, अलग अलग रस्ता जका रस्तो एक कर दियो। और जठे वो आदमी पानी पावतो, उण जगह ही मिनख आवता और पानी पीन पसे आगे बहता। यूं करते करते कई दिन वर्तमान बीता। उण जगह कई एक चार आदमी एड़ा आवता, वे आवता तो पानी पीवणे, घड़ी भरी उठे आराम करता अन पसे उठूं निकल जाता। वो आदमी बोने बिल्कुल ओळखे नी, बोरे हूँ बे एंदा। एक दिन उण पानी पावण वाले मन में विचार कियो, ए रोज आवे हमने अठे, न तो आपे कदी ओने पूछ्यो, एन न ओए मने पूछ्यो। तो आपे पूछो तो खरी, कोई एंदो आदमी आवे, अपने घर रे आगे वो निकलतो होवे, तो आपे उन्हें जरूर पूछो कि भाई, थू कुण है, कठों आयो है, थारो गांव कियो है, आप धके ही दूर जावो, आ चीज कोई बेतु वे उन्हें पूछो। तो और जो पानी पिलावे हो, उण आदमी पूछ्यो, कह्यो, भाई, थे रोज म्हारे अठे पानी पीन जाओ, उन्हें तो कोई गम नहीं है, म्हारे कोई पैसा तो लेना नहीं है, मैं तो यूं ज पुण्य करण सारू पानी पाऊं। जेठ रो महीनो है, लोग प्यासा है और प्यासे ने पानी री जरूरत पड़े और प्यासे ने पानी मिल जावे, अणु वत्ती तो कहूँ चीज है। वे हेठा बैठा ने कह्यो, भाई, मैं हूँ भगवान धर्मराज रा जमदूत। कह्यो, जमदूत जका आदमी ने मरियो पसे लेन जावे? वे के मरियो पसे नी, मार लेन जावे, वे जमदूत हो। अच्छा, वे जमदूत हो थे। अरे थे मारे एन प्याऊ माथे रोज पानी पीवणे आवो, एन मने इन बात रो ठा क्यों नी? कह्यो, भाई, कदी थे जाणने री कोशिश नी करी, अगर आप कोशिश करी वेती तो मैं आपने जरूर बता देतो। आज थे पूछ्यो है तो आज मैं आपने बता दिया, मैं यमदूत हूँ। कह्यो, अठे? अठे तो हमारे गांव रे में थोड़ी सीजन है, अन मारो काम तो थाने ठा ईज है। जिनी उम्र पूरी वे, जिना दाणा पानी पूरा हो जावे, धर्मराज रे उठूं चिट्ठी आवे, जणो मैं मृत्यु लोक रे मोटे आ जाऊं। और मृत्यु लोक में मैं आऊं, जिनो नाम लिखोड़ो वे, उन्हें मैं उठान ले जाऊं। अलग अलग तरह हूँ, किन्हीं सांप खान मौत आवे, किन्हीं रस्ते हालते ने मौत आ जावे, किणी सूतोड़े ने आवे, किणी मौत हॉस्पिटल में आ जावे। जठे भी जिण जगह जिण दिन उणरो समय पूरो वे, उण दिन मैं उणने लेन जाता रहूं। ओ मोरो काम है। उण हाथ जोड़न कह्यो, इता दिन मैं आपने पूछ्यो नी, आ तो म्हारी बहुत बड़ी भूल है। मने पूछणो चाहिजे, मैं आपने पूछ्यो क्यों नी? पण आज मैं आपरे धके हाथ जोड़ूं और मैं आपने पूछूं, आप अठे आवो, म्हारे इण प्याऊ माथे रोज पाणी पियो, आपे तो आपस में बहुत ही अच्छा मित्र हो गया। तो एक बात मैं आपने पूछूं, म्हारी बात री हुणवा करो। जमदूतों कह्यो, पूछ भाई, थारी काऊं बात है? कह्यो, म्हारी बात आ है, आप अठे आवो तो रोज हो, लेकिन मैं आज दिन तक पूछ्यो नी, आज पूछूं, म्हारी मौत कीकर है? कीकर म्हारी मौत है? कीकर मने मरणो पड़ी? मने लेवण ने कुण आई और कदे आई? आ सब चीज मने बता दो। तो यमदूतों कह्यो, देखो, हर चीज रा कानून बण्योड़ा वे। अगर कानून खिलाफ, कानून अलावा मैं कोई कार्य करूं, कोई भी काम करूं, तो मने ही उण काम रो दंड भुगतणो पड़ी, क्योंकि कानून रे विरुद्ध कोई काम नी कर सकूं। और आ कानून रे मों लिखियोड़ी नी है। कह्यो, आप ही मित्र होन मने तो बता दो। जमदूत बोलिया, भाई, नी है तो थाने मैं बता देऊं। आज मने ठा है कोनी, मैं कोई हैंग गांव रा जोन नी आऊं। मने तो धर्मराज कहन मेले के फलाणी फलाणी नगरी रे मां और उण आदमी ने थे लेन आवो रा। और उण टाइम में लेन आणो, तो जिण टाइम रे मां वो भले कठे ही वो, कईं भी काम करतो वो, उण समय रे मां मैं उणने लेन जाता रहूं। और उणने चेतावनी तो पहला दे दूं, उणने मन रे मां तो ठा पड़ जावे, लेकिन वो किणी कह नी सके। और कोई सुज्ञानी वे तो कह भी दे कि भाई म्हारी मौत आयगी। हमके आवो, उठूं मैं ऑफिस रे मां जोन आवो, भाई थारी मौत कदे है, किण समय है, कीकर होई, आ सब पूरी बात मैं डिटेल रे हाथे आपने बता द्यां। यमदूत उठूं रवाना होया, आपरो काम बीजो हो जको करियो, अर पासा धर्मराज रे उठे गया। उठे आप जो सोपड़ा पड़िया है उण आदमी रा, वे सोपड़ा संभालिया। चित्रगुप्त कने वो हिसाब किताब, और वोने पूछ लियो थोरो करन, भाई मैं एक जगह रोज जावां, उणरो मने बता दो पोनो कि भाई उणी मौत कीकर है। पूछ लियो, कोई पूछे ही कोनी, उण पूछ लियो तो मैं उणने बता दूं। तो वे पोना देख्या, स्यार यमदूत वे भेळा ही जावे और भेळा ही आवे। जिण टाइम रे मां वे पोना देख्या नी, पोना में देख्या जणो पोने रे मां साफ अक्षर में लिखोड़ो कि भाई इणी मौत जिण दिन वो ब्याव करेला और आपरी बींदणी पत्नी ने घरे लावेला, पत्नी मेलां रे मां खड़ी वेला, हाथ रे मां माळा लियोड़ी वेला, थाळ सजावड़ो पड़ियो रेला। उण समय रे मां वो पूरी सीढ़ियों ठेठ उण आपरी पत्नी रे महल तक पूगे कोनी, उण पहला इणने सर्प खान खत्म हो जाई। आ चीज वे स्यारों ही पढ़ ली। एक थोड़ो नीचे पेज रे मां भळे लिखियोड़ो, वो तीन जणों तो पढ़ियो कोनी, चौथोड़े वो ही पढ़ लियो। अब देखो वे मृत्यु लोक रे मां आया, घणा दिन पछे आया, सीधा उण प्याऊ रे माथे आया, पाणी बीजो पीनो, रवाने होण ढूका उण प्याऊ वाले पूछ्यो, कह्यो रे, आज हूँ खासा दिन पहला मैं आपने एक सवाल पूछ्यो, उण जवाब हाल ताई थे मने दियो कोनी। आज म्हारे कने आप आवड़ा, आज मने आप जवाब तो दे दो, म्हारी मौत कदी है? बे स्यार ही पासा वळिया हेठा बैठा, कह्यो भाई थूं डरजे मती, कोनी मौत रे भौ ऊं पहला ही जातो रे तो केड़ी वे। कह्यो मने डर तो किणी आवे ही कोनी, मने कह दो थे। यमदूतों कह्यो, एक सोतोड़ो मोळो मोळो बैठो। तीन जणा बोलिया, भाई थारी मौत जिण दिन थारो ब्याव व्हेला, थारी पत्नी ने थूं थारे घरे लेन आई, पत्नी मेलां रे मों थारो इंतजार करी और बा इंतजार करती रह जाई। उणी माळा हाथ रे मों रह जाई, भोजन वो थाळ भरियोड़ो ही रह जाई, उणों पहला थारी मौत वे जाई। उण कह्यो रे, म्हारो तो ब्याव हुयो ही मौत आई, आ कैड़ी करी। अण मैं तो नी पूछ्यो होतो तो ठीक रहतो, लेकिन पूछ लियो, हमें कऊं वे। अब देखो, तीन तो बे बोला बोला बैठा, सोथोड़ो यमदूत आंख्यां रे मों पाणी धोके। बे तीन ही उण सोथोड़े ने कह्यो, रे भाई, थारे कऊं गन्ने में नेड़ो हलो लागे? मने तो रोणो आवे ही नी और थने रोणो आवे, एड़ो थारे कऊं लागे? उण सोथोड़े कह्यो, भाई, थे जको पेज पढ़ियो वो एक हीज पढ़ियो। उण पेज रे हेंगों नीचे चार लैणों लिखोड़ी बे थे पढ़ी कोनी। कीकर कोनी, मौत कीकर हुई? वे बोल्या, मौत हुई सर्प खाणे हूं। तो बस, उण दिन सर्प बणने री ड्यूटी म्हारी है। इण कारणों मने रोणो आवे, इण कारणों मने अंतरात्मा में दर्द वे कि मने जको ओ काम करणो पड़ी। अरे इण कने रोज पाणी पियो, रोज इणे करीब में रहता, एन आज इणे नाग वण मैं डसूं, म्हारे हाथों, म्हारे कनों बहुत ही बुरो काम करणो पड़ी। अब देखो, वो ही मोळो पड़्यो आदमी प्याऊ वाळो, बोणी हाथ जोड़िया, कहे, अरे म्हारी मौत बच सके, मौत कईं कियो ही म्हारी टळे? यमदूत तो कह्यो, भाई, मौत टळे तो करनी है कोनी, आयोड़ी आयोड़ी जाणो पड़ी हमने, पण टळे परी। क्यों थूं पाणी बीजो थारे खासो पायोड़ो है, थारी मौत यूं टळे, थूं ब्याव नी करे तो थारी मौत टळ जावे, ब्याव नी करणो। वो के हुआ, ब्याव करणे हूं मने मरणो है तो ब्याव मैं करूं ही कोनी। अपणे कंवारो ही रहणो सोखो, पण वो संसार तो देखो, आ जिंदगी तो पूरी जियो। अरे मनुष्य जन्म में आया कई दिन ज्यादा पाणी पाओ तो अपणो भलो हो जाई। जमदूत तो कहे, पाणी पाता रहजो। वो 22-23 साल रो युवक जवान, माँ बाप हगबणी बातों करे। एक दिन कौन पापी कोई यार दोस्त आयो ने बात करी कि भई थारो फलाणी जगह हगपण करे। उण आदमी कह्यो, कण कह्यो? के थारे पिताजी बात करता। शाम रा घरे गयो। घरे जान आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, मैं हुणी आप म्हारे हगपण री बातों करो। पिताजी कह्यो, बेटा, टाबर वे जकां रा हगपण ही वे, हगपण वे जकां रा ब्याव वे, और ब्याव वे जकां रा भळे बच्चा भी वे। आ तो पीढ़ी परापरी हालती आई है, और आ पीढ़ी नी हाले तो वंश कीकर वधे और कीकर वो संसार आगे बढ़े। कह्यो, पिताजी, हैंग बात तो थारी हकरी है, पण मैं ब्याव करूँ कोनी। म्हारे अगर वास्ते छोरी जोता वो तो भले हमें ही आणो कर देजो, क्योंकि मैं ब्याव करूँ कोनी। पिताजी कह्यो, रे बेटा, कितो दोरो थने मोटो कियो और थूं म्हारे एक ही, थारे माथे तो मैं वो जीवन न्योछावर कर दियो, एन थूं के म्हारो हगपण करणो कोनी, तो मने किणे माथे भरोसो? काले मैं बूढ़ा हो जावां, म्हारी सेवा कुण करी? वो बेटो बोल्यो, पिताजी, आपरी सेवा तो मूं करूं, मैं आपरो बेटो हूं, मैं आपरो पुत्र हूं, आप मने जन्म दियो है, मैं खूब सेवा करूं, जेड़ी मैं में हंज आई, मैं आपने तकलीफ नी होण दूं। पिताजी कह्यो, रे बेटा, बूढ़ो तो थूं ही हो जाई, थारी सेवा कुण करी? कह्यो, पिताजी, ईश्वर है, परमात्मा है, परमात्मा री माळा फेरूं, जो भी होणो जो हो जाई, लेकिन मैं ब्याव तो नी करूं। माँ बाप रे तो उण कनूं ब्याव करावणो, और वो लड़को ब्याव करे नी। गांव रा आखती पाखती 8-10 जणों मिनखों ने बुलाया, कह्यो, रे अण टाबर रे मन रे मों कोई गलत ख्याल पैदा हो गयो, ओ के मैं ब्याव करूं नी, भगवान री माळा फेरूं, भक्ति करूं, और म्हारे एक ही बेटो है, इने को ब्याव कर ले। तो गांव रा मनख भेळा होया, उणने हमजायो, कह्यो, भाई, थूं ब्याव करे क्यों कोनी, कारण कऊं? हमें देखो, वो कारण किणी बता नी सके, किणी बतावे तो उणी बात माने कुण? इयों कुण कहे कि बिल्कुल थारी बात सही है, कुण ही नी माने। इण वास्ते बण बात तो कणी करी कोनी। इण गांव रा मिनख घणा दोली हुया। जणा उण लड़के कहे, भाई थोरे हैंग री गांव वाळां रे मन में जचोड़ी है तो भले ही हगपण कर दो, लेकिन मैं नी चाऊं कि मारो हगपण होणो चाहिए। उण लड़के ने हैंग ठा हो। जिण दिन मारो ब्याव होयो, उण दिन मारी पत्नी घरे आई, उण समय मारी तो मौत हो जाई। है उण ही गलत होई काम, पण हमें माईतों ने बात कियोड़ी काम को आवे। मिनख मारी बात माने कोनी, मिनखों ने बात कियोड़ी काम को आवे। उण बात करणी करी नी, हगपण कर दियो। और 12 महीना, 1.5 साल पछे उठो ब्याव आयो, नारेळ आयो घरे। गांव रा लोग, अड़ोसी पड़ोसी, कांकड़ कड़म्बो हैंग राजी हुया, लेकिन उणने मन रे मों बहुत बड़ो दुख, दर्द और दर्द रे मों झूले। उणने ठा है, ये सब राजी होया, लेकिन मारी तो मौत है। मैं राजी के माते हूँ? राजी हूँ, मारो ब्याव तो वे, आ तो खुशी री बात है, लेकिन ब्याव होते ही मारी तो मौत हो जाई। मारे पत्नी हूँ मैं बात तक नी कर सकूँ, और मैं मर जाऊँ तो मारे माँ बाप री सेवा कुण करी? और इन्हें कुण धणी, कुण कमान देई? इण वास्ते मैं बहुत ही गलत रस्तो चुण लियो, लेकिन गांव रे मिनखों धके जाणो कठे दियो। अब देखो, नारेळ आयो, पाट बणायो, बंदोला खादा, सब राजी बो दुखी, एकर हंसे ने एकर रोवे। हंसे इयों कि भाई ब्याव आयो, हैंगों रे ही ब्याव आयो, मारे ही ब्याव आयो, और बहुत ही अच्छी खुशी री बात है। और रोणो आवे कि भाई ब्याव आयो, लेकिन हाथे हाथे मारी बहुत ही प्यारी मौत आयगी। जान सड़ी, परणीज ने आपरे बींदणी ने घरे लेन आयो। दिन दिन तो घर रे काम रे मों व्यस्त रिया। मेहमानों ने रोटियों बीजी जिमाई। मेहमान रोटी बाटी जीम आपो आप रस्ते गया, आपो आप रे घरे गया। अड़ने तो शाम री समय हुई। अब देखो, 12 बजे री टाइम उण लड़के री मौत। 10 बज गया, मेहमान घरे गया परा, लड़को हवेली हूँ नीचे खाट रे माथे हूतो। और उण लड़के री पत्नी सज धज तैयार होयड़ी, हाथ रे मों माला लेवड़ी और एक थाल बणावड़ो पांच ही पकवान, के भाई मारे पति देव आवे तो हेंगूं पहला आवते ही मैं चरण स्पर्श करूं, माला पहराऊं, हाथों भोजन कराऊं, तो बहुत ही आनंद हो जाई। बहुत मन रे मों उमावो गावे। अब देखो वो आदमी मन में विचार देख्यो, मैं जाऊं तो हूं, लेकिन मारी मौत तो पक्की है, मैं जिंदो नी रह सकूं। पत्नी ने इण बात रो ठा कोनी, पति ने इण बात रो ठा। वो युवक उठूं रवाने होयो। एक सीढ़ी पग धरे, पग पासो पड़ जावे, दो सीढ़ी पग धरे, तीन पग पासो पड़ जावे। विचार करतो करतो आधे टेक गयो परो और जेड़े 11:30 तो हो ही गया। उणने ठा हो, 12 बजे हूँ पहला मारी मौत है कोनी। लेकिन जको यमदूत है सांप बणन आई, वो तो पहला आई जणो हुई। और मारे पत्नी रे ठेठ महल में जाऊं पहला मने तो खत्म होणो पड़ी। एकर विचार देखे दौड़न जातो रहूं। दौड़न दो पावड़िया भरे, तीन पावड़िया पासो पड़े। अब करे तो करे कई। जेड़े 15 मिनट बाकी रिया। और उण 15 मिनट रे मों वो कऊं कर सके, उणी मौत माथे फिरे। पत्नी तो बा उडीक रे मों ऊभी, भाई पति देव मारा हमें पधारी। उण टाइम रे मों वो यमदूत उठे आन तैयार हो गयो। यमदूत कह्यो, भाई फटाक ऊपर आव रो, मैं आयो रो, और थने खावण सारू सांप बणन थने डसूं और थारी आज मौत हो जाई। लेकिन मैं विवश हूँ, कई कर सकूँ। थारी प्याऊ माथे मैं पाणी घणो ही पियो, लेकिन आज थने खत्म करण सारू मने खुद ने आणो पड़्यो। मारे ऊपरलो आदेश है, सरकारी ऑर्डर है, मैं कई कर सकूं। अब देखो, उण यमदूत कह्यो, मैं इतो कर सकूं, मैं आपने टैम हूं पहला नी मारूं। बीजो वेतो तो मैं 15 मिनट पहला डस जातो और तड़प तड़पन 15 मिनट पछे मरतो। पण मैं वसन दूं आपने, 12 बजते ही आपने डसूं और आपने मैं तड़पाऊं नी, आपने मैं दुख नी दूं, बिल्कुल दुख तो दूं ज नी। उण विचार कियो, आ ई ठीक बात है, दुख नी दे, एकदम मारी तो बहुत ही बढ़िया बात है, मने भले ही एकदम मार दीजो। अठीने 10 मिनट थाके, अब 10 मिनट रे मो उणी मौत। यमदूत उणने कह्यो, भाई थारे भगवान रो नाम लेणो वे, जितो सुमरण करणो वे, इतो सुमरण तू कर ले, और भगवान थारो हेलो हांभळे तो हांभळ सके। के हासे मानूं, अगर अंतरात्मा हूं भगवान रो नाम ले ले तो उणरो कदी नाम एळ नी जावे, उणरो नाम गिणती रे में आवे। उण दोनों हाथ जोड़, आंखियों बंद कर भगवान परमात्मा रो नाम लेणो शुरू कियो। थोड़ी जेज तो होळे होळे लियो, हंके हंके में। उणने बाद रे मो उणने उण चीज रो कोई ध्यान नी रियो। मैं जोर हूं बोलूं हूं, होळे बोलूं हूं, मारी कोई हुणे है। जोर जोर हूं भगवान रा नाम लेणा शुरू कर दिया, नाभि हूं आवाज आवे। और ईश्वर उणरो हेलो हुण्यो। केवे नी, कोई गलती करे जणो थोरो माने, पोंतरे में गलती हो जावे तो थोरो मान ले, लेकिन उणी मौत तो लिखियोड़ी। भगवान रो सुमरण भी करे, लेकिन मौत तो मुंडे आगे फिरे। हमें करे तो ही कांई करे। वा पत्नी यमदूत री और उण दोनों री बात सुण ली। उण पत्नी मन में विचार कियो, रे मारे पति देव री और आज मौत, आज पहले ही दिन मौत। हाल तक तो मैं मारे पति देव रो मुंडो ही नी देख्यो, मैं बात ही नी करी, और सबऊं पहला मने आ मौत देखणी पड़ी और दर्द देखणो पड़ी। हे प्रभु, मैं आपरा कऊं काला तिल छोरिया, मैं एड़ो कऊं गुनो कियो, आप मने उण गुने रो ओ इतो मोटो दंड दो। बा ईश्वर परमात्मा ने माळा फेरे और भीतरे सारे ऊभी, आंख्यां रे मां पाणी पड़े, लड़ों बे है ओ भगवान रा सुमरण करे। देखो, 10 मिनट बाकी रिया, 1 मिनट भळे गयो, 9 मिनट रिया, 8 मिनट रिया, 7 मिनट बाकी रिया। उण टाइम रे मो, उण गांव रे मो एक गरीब परिवार रहतो, बिल्कुल गरीब, और टोणे री रोटी बड़ी मुश्किल हूं मिलती। बूढ़ो आदमी हो, संतान ही कोनी, एक लड़की ही, उण लड़की ने पाणी पावणा रू लावड़ी। और उणी रात उण लड़की रे नैनो बच्चो आवण आळो। लड़की री माँ मौसे में, पिता इतनी छोटी मोटी मजूरी करन लावे, बड़ी मुश्किल हूं घर रो गुजारो चले। उण दिन घर रे मो एक अनाज रो दाणो ही नी, पाव आटो ही नी, परिवार भूखो हूतो। उणी रात उण लड़की रे दुख लागी और एक बच्चे ने जन्म दे दियो। बच्चे ने जन्म दियो, माँ मौसे रे मो, माँ हूं कमाईजे नी, बिल्कुल दोरी दोरी सोटी निकले आपरी, और बूढ़ो आदमी और लड़की रो पिता, वो आपरी सोटी निकाल देता। लड़की कह्यो, पिताजी, आपरे दोईतो होयो है, लेकिन मैं भूख मरूं, मने भोजन री जरूरत है। अगर 10 मिनटों में मने भोजन नी मिल्यो तो मैं भूख मरन मर जाऊं, क्योंकि मैं 2-3 महीना रोटी भी नी खादी है, इतनी मने भूख लागोड़ी है। और आप भोजन नी लान दियो तो मैं अण बच्चे ने खा जाऊं, और मने ओ भी ठा है, अण बच्चे ने खाणे हूं डाकण हो जाऊं, मारी भूख नी मिटे। मने मरणो तो पसे ही पड़ी, हड़गियो हूज जाई, लेकिन मौत तो मारी आएगी। मने 5 मिनट में भोजन नी मिल्यो तो ओ काम हो जाई और आप, मैं हमें कह्यो जको पसे आप आंखें देखो। बूढ़ो पिता हाथ रे मो एक लकड़ी ले ली, क्यों बहता जणो बड़ी मुश्किल हूं बहता। और उण बाजार रे मो, गांव रे मो फिरे, रात रा 12 बजे री टाइम, 2-3 मिनट 12 में ओसा, पूरा गांव रा लोग हूता, उण रात कुण जागतो सा? बूढ़ो आदमी गांव रे मो फिरे, कि ओ भाई कोई जागतो वे तो एक प्राणी धापे जितो मने भोजन दे दो। प्राणी भूखो है और टेम माथे भोजन नी मिल्यो तो दो जीव तो वे खत्म हो जाई और दो जीव मैं उण वियोग रे मों खत्म हो जाऊं। म्हारो घर है जको बर्बाद हो जाई। इण वास्ते कण कने भोजन वे तो एक प्राणी धापे जितो मने भोजन दे दो। बांरी आवाज कुण हुणण आळो उठे? लेकिन उण गांव रे मों तीन जणा जागता। एक तो वा पत्नी माळा लियोड़ी खड़ी, हाथ रे मों थाळ सजावड़ो बैठी, आपरे पति रे अडीक रे मों। पति आवे तो माळा पहराऊं, चरण स्पर्श करूं, पछे भोजन कराऊं हाथों। और सेज सजावड़ी। दूसरो वो आदमी जागतो, भगवान रा सुमरण करे कि प्रभु बसावे तो आ बेला है, और नी तो लेन जावे तो या बेला है। और तीसरो वो यमदूत, वो तो भगवान री माळा फेरो, उण लड़के तो आवाज हुणी नी, यमदूत हुणी तो ही अनदेखी कर दी। और बा लड़की उण बूढ़े आदमी री आवाज हुणी, उण मन में विचार देख्यो कि भाई म्हारे पति तो अमार खत्म हो जाई, इणने सांप खा जाई। ओ थाळ मों पांच ही पकवान, अच्छा अच्छा भोजन व्यंजन, वो कुण जीमी? पति जाता रही, पति रे वास्ते भोजन है, एनो जीमी कुण? तो यूं करूं, वो भोजन है जको बूढ़े आदमी ने दे दूं। बा लड़की बीजोड़ी सीढ़ी ऊं नीची उतरी, नीची उतर सीधी उण बूढ़ा आदमी या बुजुर्ग हाथ रे मों लकड़ी लियोड़ी और भोजन मांग्या एक टाइम रो, और एक प्राणी धापे जितो। पण वो थाळ है जो ही बूढ़े आदमी रे हाथ रे मों थमा दियो। कह्यो, बाजी, ओ थाळ आप पकड़ो और आपरे बेटी भूखी है, उणने ले जान भोजन करो। बाजी कह्यो, बेटा, थूं कुण है? उणने आंख्यों रे मों पाणी आ गयो। कोई पहचान नी कराई, एक शब्द मुंडे मों नी निकलियो। बा लड़की रोती रोती पासी महल में जान बैठ गई। थाळ तो दे दियो, माळा उण सेज रे माथे राख दी। आप उठे ऊभी ऊभी आंख्यों रे मों पाणी धोके, कहे भाई पति मौत आ गई, हमें कांई करो। नेट 12 बजिया, 12 बजते ही उण यमराज कह्यो, भाई भगवान रा नाम हमें घणा ही लिया, हमें मैं तने खाऊं। लेकिन उण आदमी आंख्यों नी खोली। उण सांप है जो ही जोरदार पग रे माथे डस्यो है, डासो भरियो है, फिर भी उण आदमी रे कांई नी हुयो। दूजोड़े पग रे डासो भरियो, तो ही उण व्यक्ति रे कांई नी हुयो। वो भोजन बाजी घरे लेन गया, घरे ले जा हेन उण आपरी बेटी ने दियो। कह्यो, बेटी, ओ भोजन। बेटी वो भोजन लेन सीधो आहार कियो, एक ग्रास लियो, दो ग्रास लिया, तीन ग्रास लिया। और आपरे पिताजी ने कह्यो, थाने भोजन ओ कण दियो, कठी चोरी करी? नहीं, चोरी नहीं करी। एक मने यूं लागे ही 16 ही श्रृंगार कियोड़ा कोई तुरतरी परणायोड़ी लड़की, मैं बतलाई बोली कोनी, आंख्यों रे मों पाणी पड़े हो। उण ओ थाळ मने हाथ रे मों दियो। वा औरत जिणने बच्चे ने जन्म दियो, उणरो पेट भरीज गयो और नाभि ऊं आवाज आई कि जिण ओ भोजन दियो है और बा तुरतरी परणायोड़ी है, 16 ही श्रृंगार कियोड़ा है, तो उणरा 16 ही श्रृंगार अमर रो। उणरे पति री 100 साल उम्र वो, कांई नी बिगड़े, कांटो ही नी बागे। भगवान कहवाड़ियो, वो आशीर्वाद दे दियो। अड़ने वो यमराज सर्प बण्योड़ा 10 बार डासा मारिया तो ही उण आदमी रे कांई नी हुयो, क्योंकि उण एक भूखे ने भोजन करावणे हूं उणरो आशीर्वाद दुआ काम आई गी। यमराज एकदम अचंभित हुए खड़ा हो गया, कह्यो, अरे मने बहुत ही बड़ो अफसोस है। उण आदमी कह्यो, कीकर म्हारी मौत को आई जके? के नहीं, बा कोई बात नहीं, मने अफसोस इण बात रो है, आज दिन तक म्हारो बार कदी खाली नी गयो, आज भला म्हारो बार ओ खाली क्यां वास्ते जावे? उठूं सीधा यमराज धर्मराज कने गया, कह्यो, आपरो काम आज मैं नी कर सक्या। अरे उणने मैं 10 बार डासा मारिया तो ही वो आदमी खत्म नी हुयो। धर्मराज चोपड़ा हंभालिया और उण यमदूत ने कह्यो, थे भाई गलत लेवण ने गया, उणने लेवण ने तो जाणो ही नी हो। के क्यों? अरे उणरी उम्र तो 100 साल है, उणने कुण मार सके? वो कहे नी, जिसकी राखे साइयां मार सके नहीं कोई, बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। जिणरे हाथे भगवान है, उणरो जगत ही कांई नी कर सके, बाल ही बांको नी कर सके। धर्मराज के उणरी 100 साल उम्र है, थे 35 में गया। धर्मराज जी ने कह्यो, 35 में नी गया, आप मने भेज्या। अरे भेज्या तो इणी उम्र तो 100 साल है। पूछो भगवान ने। भगवान कने जान भगवान ने पूछ्यो। भगवान कह्यो, भाई, उणने कोई आशीर्वाद मिल गयो। अरे उणरी पत्नी पतिव्रता भूखे ने भोजन दे दियो और भूखे ने भोजन देणे हूँ उण आशीर्वाद दियो, सूड़ा सुंदड़ी अमर हो जाणे। पर उण पति री 100 साल उम्र वेगी। इण वास्ते वो हमें 100 साल तक जी और खत्म नी वे। और यमदूत मन में विचार देख्यो रे, वा रे परमात्मा, विधि रा लिख्योड़ा ही टले है, लेकिन इणने कई जतन करना पड़े। इण वास्ते पतिव्रता होणो पड़े। अगर पतिव्रत धर्म रो पालन करे तो आपरी पति री उम्र कई गुणा बढ़ा सके। अगर धर्म रो कार्य करे, पायोड़ी के आडी आवे, आ इण तरह हूँ पायोड़ी आडी आवे। आपरे पति री उम्र उण दिन खत्म होणो, लेकिन 100 साल लंबी उम्र कर दी। धन्य है उण पतिव्रता नारी ने और धन्य है उण पुरुष ने जो प्याऊ रे माथे वेतुआण मेहमानों ने पाणी पावतो। धन्य है उण करणी ने जो 100 साल उणरी उम्र होगी। भगवान खुद उठे आन दर्शन दिया और कह्यो, भाई, थारो तो बाल ही बांको नी वे, थू थारे थारे महलां में जा। वो हंसतो हंसतो आपरे महलां में प्रवेश हुओ। भगवान उणने दर्शन दिया, उणरी पत्नी ने दर्शन दिया। पत्नी आपरे पति रा चरण स्पर्श करिया, माला उठाई और पति रे गले रे मों पहरा दी। पति उण पत्नी रे मांग रे मों सिंदूर भरियो और तन मन री बातों करण ढूका और खाया पिया राज किया। उम्मीद करूं आपने वो वीडियो जरूर पसंद आवेला, और अगर प्रेम हूँ आप सुण्यो है तो एक बार आंखों में आंसू आ जावे, क्योंकि एड़ी बात है और दर्द भरी बात है। जद कह्यो है, कबीर कहवे कमाल ने दो बातों सीख ले, कर साहिब री बंदगी और भूखे ने भोजन दे। कर साहिब री बंदगी, भूखे ने भोजन दे। नमस्कार, हरिओम।